सॼे मुल्क जी डिघड़ी में भी मुल्क जे 75हें जश्न आज़ादी जो ॾिहाड़ो वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। मुख्य तक़रीब टाउन कमेटी डिघड़ी में कोठाई वई। तक़रीब में मेहमान ख़ास सूबाई असैम्बली मोहतरम मीर तारिक अली खान टालपुर साहिब, अॻूणे चेयरमैन टाउन कमेटी डिघड़ी डॉक्टर मीर ज़ुल्फ़कार अली टालपुर साहिब हुआ। तक़रीब में असिस्टेंट कमिश्नर आसिफ ख़ासकरी, मुख्तियार नबी बख्श सोलंकी, DSP मीर आफ्ताब टालपुर, डॉक्टर इलियास जट, डॉक्टर अहमद नवाज़, डॉक्टर विकी कुमार लोहाना, आज़म नोहानी ऐं सियासी समाजी अॻवान मीर नईम टालपुर, मीर रिज़वान टालपुर, समाजी अॻवान ऐं शहरिन वॾे अंग में मौजूद हुआ। उन मौक़े ते क़ौमी झंडो फड़काए पुलिस जे कमांडोज़ दस्ते सलामी पेश कई ऐं पाकिस्तान जी खुशहाली तरक़ी लाइ ख़ुसूसी दुआऊं कयूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।